त भाई लोग अबकिर सावन में केकर सबसे ज्यादा गाना बाजल बा जानल चाहता लोग, तो हम सिर्फ और सिर्फ सुपरस्टार के ई लिस्ट में शामिल कैले बानी, ना कि ढोरी स्टार और ना जातिवाद स्टार के। आ तू लोग तो जानते बड़ो लोग कि भोजपुरी के सुपरस्टार के ह पवन आ खेसारी। तो शुरुआत हम खेसारी लाल यादव से करतानी। खेसारी लाल यादव अभी तक सावन में 11 गो गाना गईले बड़न आ 11 गाना के हम नाम आ व्यू बताए ला बानी। चलो भाई देखो। ई सावन के शुरुआत ए मोर भोला से कैलन, मतलब कि सावन 2023 में पहला गाना है ए मोर भोला, जौना पे पूरी 10 मिलियन व्यू बा। दूसरा गाना के नाम भांग के सवाद है, जौना पे 5 मिलियन व्यू बा। आ तीसरा गाना के नाम फूल बेलपाता है, जौना पे की व्यू 8 मिलियन के आसपास बा। आ चौथा गाना के नाम दुनिया महादेव के दीवाना ह आ हाँ एपे 4 मिलियन के करीब व्यू बा। पांचवा गाना के नाम है अहिरान बम आ एपे 7 मिलियन के आसपास व्यू बा। छठा गाना के नाम सोना गईली देवघर ह आ एपे 2 मिलियन व्यू आइल बा। आ सातवा गाना के नाम है हिरौआ बम, जेपे की 3 मिलियन व्यू गईल बा। आ आठवा गाना के नाम 2 नंबर लोटा है, जेपे की 1 मिलियन व्यू गईल बा। नौवा गाना के नाम है टैटू महाकाल के आ हाँ एपे 2 मिलियन व्यू गईल बा। 10वां गाना के नाम उठा भोलेदानी है, जेपे की 7 मिलियन व्यू गईल बा। लास्ट गाना के नाम एगो वरदान है, जाना पे 1 मिलियन व्यू गईल बा। इनकर सारा गाना के व्यू जोड़नी तो करीबन 50 मिलियन होता। आ तू लोग भी जोड़ के देख लिया लोग, हमरा पे विश्वास नहीं खेत। तो अब बारी बा पावर स्टार पवन सिंह के। जो पवन सिंह ने कर दिया है ना, उसी पे रेंगे हो। तो इस सावन में पवन सिंह 8 गो गाना गाए हैं। आ पहिल के गाना इतना ज्यादा हिट हो गया कि ई गानवा पे व्यू 19 मिलियन चल गया। आ ई गानवा के नाम ए भोले बाबा है। दूसरा गाना के नाम चूड़ी हरी हरी है आ इहो गानवा ब्लास्ट कर गईल। व्यू के देखल जाओ तो एहू पे 19 मिलियन व्यू बा। तीसरा गाना के नाम मजनुआ के दुल्हा बनाई जी आ एहू पे 5 मिलियन व्यू बा। चौथा गाना के नाम भोला जी के टोला है आ एहू पे करीबन 7 मिलियन व्यू बा। पांचवा गाना के नाम नीलकंठ देवा है आ ई गानवा के करीबन 3 मिलियन लोग सुनले बा। छठा गाना के नाम भोला भंडारी है आ ई गानवा इंस्टाग्राम पे आग लगा देले बा। व्यू करीब 4 मिलियन बा। सातवां गाना के नाम काशी में शिव शंकर है आ एपे करीब 4 मिलियन व्यू बा। लास्ट गाना के नाम मारदा गार्दा मिली है आ ई गानवा आजे रिलीज भइल है। जब इनकर सारा गानवा के हम व्यू जोड़नी तो 58 मिलियन भइल ह। कहाँ खेसारी लाल यादव के 11 गो गाना पे 50 मिलियन आ कहाँ पवन सिंह के 8 गो गाना पे 58 मिलियन व्यू। तो भाई लोग साफ साफ कही तो सावन के पावन महीना में सबसे ज्यादा गाना पवन सिंह के बाजल बा। झमकावला से होई।